यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्। निगमकल्पतरोर्गलितं फलं सुखमुखादमृतद्रव संयुतं पिबत भागवतं रसमालयं मुहुरहो रसिका भुवि भावुकाः। गोविन्द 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 पदुगळुछि मकरन्द से मकरन्द पान करि तेणे तरिले ब्रजनारी से ब्रजनारीଙ୍କ पୟରେ मन मोरहु निरन्तरे मन निरन्तरे रहु हा कृष्ण बोली जीव जाऊ हा कृष्ण बोली जाऊ जीव मोते उद्धर वासुदेव मोते उद्धर वासुदेव मोते उद्धर वासुदेव। नवमस्कन्ध सप्तमोऽध्याय शुक उवाच। एवे हो सुण तू नरेशा मन्धाता पुत्र अम्बरीशा पितामहଙ୍କୁ सेवा कला से फळे सुपुत्र लभिला ता सुत जुवनाश्व होई पाळई सप्त द्वीपामहि हारित ताहार कुमार मन्धाता वंशे से प्रवर नागेन्द्र वाक्ये नागयुद्धे गन्धर्व बळको हारन्ते सेनागे आसि रात्र काले पुरुपुच्छको घेनि गले सकल भ्रातृगण थाई नर्मदा कन्या ताकु देई पाताळपुरे घेनि गले गन्धर्व बळे जुझाइले से पुणी विष्णु तेजे बळी गन्धर्व बळ नाश करी मिळी सकळ नाग बळे संतोषे वर ताकु देले।
ବରୁଣ ତାହା ଦେଖି ଘୁଞ୍ଚି ପୁଣି କେତେ ଦିନ ଗଲା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଦନ୍ତ ଉପୁଜିଲା। ଏବେ କି ବିଳମ୍ବ ତୋହର ବରୁଣ ବୋଲେ ଯଜ୍ଞ କର। ବରୁଣେ ଚାହିଁ ରାଜା କହେ ପ୍ରଥମ ଦନ୍ତ ଶୁଦ୍ଧ ନୋହେ। ଏ ଦନ୍ତ ପଡ଼ି ଯେବେ ଉଠେ ତେବେ ସେ ଯଜ୍ଞ ପଶୁ ଘଟେ। ଏମନ୍ତେ କିଛି କାଳ ଅନ୍ତେ ତୁଣ୍ଡୁ ପଡ଼ିଲେ ସର୍ବଦନ୍ତେ। ପୁଣି ଉଠିଲେ କତୁଲେ ବରୁଣ ରାଜା ଚାହିଁ ବୋଲେ। ଦନ୍ତ ହୋଇଲା ପୁନର୍ବାର ଭୋ ରାଜା ଏବେ ଯଜ୍ଞ କର। ତା ଶୁଣି ବୋଲେ ନୃପମଣି ଏ ନୋହେ କୁଳ ଧର୍ମବାଣୀ। କ୍ଷତ୍ରିୟ ବଂଶେ ହୋଇ ଜାତ ଯାବତ ନୁହଁଇ ସମର୍ଥ ତାବତ ମାଂସ ଶୁଦ୍ଧ ନୋହେ। ହେମନ୍ତ ବୋଲେ ପୁତ୍ର ସ୍ନେହେ। ବରୁଣ ତାର ବାକ୍ୟ ମାନି କିଛି ନ କହି ହେଲେ ତୁନି। ଏମନ୍ତେ କାଳ ବଞ୍ଚାଇଲା ତା ଜାଣି ପୁତ୍ର ବିଚାରିଲା। ପିତା ଯେ କରିଛନ୍ତି ସତ୍ୟ ଅବଶ୍ୟ ଯଜ୍ଞେ ହେବି ହତ। ପ୍ରାଣର ରକ୍ଷା ଚିନ୍ତା କଲା ତକ୍ଷଣେ ଗ୍ରାମ ଉପେକ୍ଷିଲା। ଧନୁ କମଳ ଘେନି କରେ ପଶିଲା ଗହନ ବନରେ। ବନେ ବୁଲନ୍ତେ ଧର୍ମ ଗୁଣୀ ଶୁଣିଲା ଅନ୍ତରିକ୍ଷ ବାଣୀ। ବରୁଣ ପିତା ବନ୍ଦୀ କଲା ଯାବତ ଯଜ୍ଞ ନ ପାଇଲା। ତେଣୁ ଉଦରେ ରୋଗ ଜାତ ବରୁଣ ସାପେ ହୋଇ ଗ୍ରସ୍ତ। ଶୁଣି ରୋହିତ ଶୋକାକୁଳେ ଗ୍ରାମକୁ ଆସିବାର ବେଳେ। ଇନ୍ଦ୍ର ମିଳିଲା ସେ ପଥେ ବୋଲାଇ ରୋହିତ ଗ୍ରତେ। ଯଜ୍ଞ ନ କଲା ତୋର ତାତ କୋପେ ବରୁଣ କଲା ଗ୍ରସ୍ତ। ତୋତେ ଗ୍ରାସିବ କୋପ ବହି ଏବେ ଅରଣ୍যେ ଥାଅ ତୁହି। ଧର୍ମକୁ ଯେବେ ତୋର ମନ ଧରଣୀ କର ପର୍ଯ୍ୟଟନ। ଅନେକ ପୁଣ୍ୟ ତୀର୍ଥ କର ଧର୍ମେ ବିଶ୍ୱାସ ଯେବେ ତୋର। ଏମନ୍ତେ ଇନ୍ଦ୍ରର ବଚନେ ରୋହିତ ତୀର୍ଥ କରେ
यज्ञ आरंभिले संभारे विष्णु को पूजी वेद पथे आचार्य विश्वामित्र करी जमदग्नि को ब्रह्मा बरी वशिष्ठ सामगाने बरी समेध होता तांको करी वरुण अर्थे यज्ञ कला सकल देवंकु तोषिला संतोष होई सुरनाथ देले सुवर्णमय रथ सुन से फर कथा जेते पछे कहिबा तो अग्रते दक्षिणा देला विधि मोते विश्वामित्रंकु भूमि देला सुवर्ण रथे विजे कला राजार सत्य व्रत चाही संतोष विश्वामित्र होई निश्चल गति शून्य पथे निज जनंको घेनी साथे जे स्थाने मन तार धरे इच्छाए भ्रमई अंबरे तार भक्ति भाव घेनी संतोषे विश्वामित्र मुनि परम ज्ञान ताको देले आकाशे थाओ तो बोइले आकाशे थाओ देव प्राए अन्ते पशिबु विष्णु देव